नमस्कार, प्रणाम। भोजपुरी समाज हैदराबाद के मन से मैं राजू ओझा आप सब भोजपुरी भाषा भाषी क्षेत्र के युवा पीढ़ी, नौजवान भाई बहन लोग के एगो छोट सूचना देवे के प्रयास हम कर रहल बानी कि देखी सब है आवे वाला आगामी 23 जनवरी के बसंत पंचमी बा। यह बसंत पंचमी पे हमनी के सब युवा लोग पूरा जोश के साथ माँ सरस्वती के मूर्ति रखेला लोग पंडाल बना के। एमे एगो कहीं कहीं बहुत बेकार काम होता जौना से कि हमनी के दोसर रिलीजन वाला लोग हंसता। हमनी के आपन संस्कृति अपने खराब कर रहल बनी जा। एकरा के बचावे खातिर ओरा सबसे निहोरा करतनी कि बसंत पंचमी के दिन और विसर्जन के दिन पूरा भोजपुरी भाषा भाषी क्षेत्र में जहाँ भी सरस्वती जी के पंडाल रखाता, पंडाल बनता, मूर्ति रखाती है, ओइजा कोई अभद्र गीत संगीत ना बाजे। भोजपुरी में जौन माई बहिन सुनतारी वो अंदरे अंदर घूटत रहतरी कि ई लोग सरस्वती जी के पूजा करता कि का करता। ऐसे हमनी के हम सब नौजवान भाई बहिन से विनती करब कि रउरा सभे आपन मर्यादा, आपन संस्कृति, आपन संस्कार अपने से बनाई सभे, एकरा की इज्जत देवे के प्रयास करी सभे। अपने इज्जत देम सभे तबे दोसर केहू अगल बगल के लोग इज्जत दी। बूढ़ पुरानिया रउरा सबसे डर के मारे नैखन बोलत कि गैंग झगड़ा हो जाई। ऐसे रउरा सब जहाँ भी कमिटी के लोग बा, रउरा सबसे निहोरा बा कि ई चीज़ के अपना ध्यान में रखी सभे। हमनी के संस्कृति जौन बा तवना हिसाब से हमनी के गीत संगीत बाजे पूजा पंडाल में। दूसर का चीज़ बा कि विसर्जन के दिन जौन अभद्र टाइप के मने कार्य हो रहल बा, एकरा से कहीं कहीं दुर्घटना भी घट जाता। जेकरा घरे ई सब होता ओकर मने पीड़ा रउरा सब देखत होखम, तो ऐसन उत्तेजना में हमनी के विसर्जन ना करी जा कि जौना वजह से केहू के यहाँ कोनो दुर्घटना हो जाओ। और बाकी हरेक भोजपुरिया क्षेत्र में शांति समिति के बैठक बहुत जल्दी होखे वाला बा। हरेक थाना में, हरेक गांव के नज़दीक जौन भी लोग बा, गार्जियन लोग जइबे करेला। तो ये पे हमने के खास करके ध्यान रखी जावे। अब की बार प्रशासन भी बड़ा चुस्त रही, कोनो ऐसा काम नत करी जा हमने के कि प्रशासन के ओ पे संज्ञान लेवे के पड़े। यदि बढ़िया से रउरा सब काम करब तो केहू रउरा सब के पीछे ना रही। अब की बार भोजपुरी समाज हैदराबाद और भोजपुरी समाज के पूरा आदरणीय गार्जियन लोग के ई एगो संदेश पहुँचावल बहुत ज़रूरी बा कि सब लोग अपना अपना गांव के अगल बगल जे टोला के महल्ला के सुधारे के प्रयास करे। एगो बहुत अच्छा पहल बा। हमरा उम्मीद बा कि रउरा सब हमरा के, हमनी के पूरा भोजपुरिया क्षेत्र के लोग सहयोग करी। जय भोजपुरी, जय भोजपुरिया समाज।